हेलो जी, राम राम जी सारे ना, और आप सभी का स्वागत है मेरे एक और नए व्लॉग में। और टाइम हो चुका है, 9:30 बज चुके हैं और हम माँ बेटा उठ लिए। और आज गोलू स्कूल नहीं गया। स्कूल क्यों नहीं गया? क्योंकि गोलू को हो रहा बेचारे का बुखार। कल शाम ना आपना पिछले व्लॉग में देख्या कि भाई मैं उससे दवाई दिलवा के ल्याई थी। तो दवाई दिलवा के ल्याई थी तो रात तो बिल्कुल ठीक था, मतलब मैंने बार बार उठ कर चेक करया भाई ठीक है या नहीं है, लेकिन ठीक था। लेकिन सुबह उसको इतना तेज बुखार चढ़ रहा था ना, हाथ भी नहीं लगा था, इतना तेज। तो फिर मैंने आज स्कूल ए नी भेजा, मैंने कि कोई बात नहीं, आज रेस्ट कर लेगा, कोई दिक्कत नहीं है, एक दिन में कड़ी नहीं होंदा। देखूँ आज की वेट और करूँ, अगर आराम उरते नहीं होया ना, इसका एक चक्कर है। किस किस के जागता गेला यू कलेश है, इसके गेला यू कलेश है। इसका दवाई है ना, नीलोखेड़ी है एक डॉक्टर, निशांत डॉक्टर है, चा उसकी यू दुकान में फिर आओ तो भी इसका आराम हो जाएगा। इतनी मतलब वो दवाई लगा है इसका। ये मैंने कल सुंदर पे से दवाई कर लाई, 400 रुपये की दवाई। इब इतना दवाई देऊँ, इतना ठीक रहा, फिर बुखार हो जाए इसका। तो मन्ने नू लग रहा है कि भाई मन्ने लगा यू शाम ने दूध लेने जाऊँगी ना, शाम तक वेट करूँगी, अगर ठीक रहा तो ठीक है, अगर नहीं ठीक होया ना तो फिर मैं इन्हें उठी लेकर जाऊँगी, क्योंकि कोई फ़ायदा नहीं है फिर वेट करके, तो जद आराम ही नहीं होने का है। और ये मैंने रख दिए आलू उबालने, इतना आलू उबला, इतना मैं नहा लूँ, मैं मंदिर जाऊँ और आज बनाऊँगी मैं आलू के पराठे। और आज आएगी मेरी कोथली, डैडी मेरी कोथली लेकर आएगा। आपना पता ही है, भाई तो बेचारा मेरा बाहर बैठा, तो मेरा बापू ही दिहाड़े भरदा फिरे जावा। कल फोन आया था, कहो के के लेवेगी, मैंने कहा जो जो लेकर आ सका वो ले आइए, जो भी सौदा लेकर आ सका। तो आज मेरी कोथली आवेगी, मेरी माँ और मेरे डैडी आवेंगे, तो फिर दिखाऊंगी आप ते, आएंगे जब। आज मैं पक्का व्लॉग बनाऊंगी। चलो जी, मैं थोड़ा सा काम कर लूँ। आलू मैंने रख दिया, आलू के परोंठे बना के दूँगी मेरी बिट्टी ना, और फिर मिलते हैं। ले जी, नहा ली मैं और झाड़ू भी दे लिया मैंने घर में, पूरी डस्टिंग कर दी। और गोलू भी नहान लग रहा है और ना मेरे आलू भी हो गए, लेकिन पहले मैं मंदिर जाकर आऊँ, मंदिर में ते आकर फिर बनाऊँगी मैं रोटी पानी, क्योंकि पहला मंदिर जरूरी है। पहला झाड़ू दिया, पोछा तो लाया नहीं, झाड़ू दिया, बस झाड़ू दिया, फिर नहाई। और ये भारी लग रहा नहाना। और ये जाऊँगी मंदिर और आप एक चीज़ दिखाती हूँ। देखियो, या मेरी तुलसा है, मतलब या है ना एक साइड में होगी। बताओ इसका क्या इलाज करोगे बे, सीधी रवा। ये यूं हो गया, अगर इसका चुन्नी बांधो तो चुन्नी ते रह जाएगी सीधी। बताना अगर किसी को सॉल्यूशन पता है तो। गाइस, मौसम देखो आज कितना मस्त हो रहा है, पूरी ठंड हो रही। और आज सामण का दूसरा सोमवार है, मतलब आज भोला बाबा बारिश तो करेगा, लेकिन बादल हो रहे हैं, बढ़िया जी ठंडी ठंडी हवा चल रही है आज, मस्त ठंड लग रही है। चलो फिर चलते हैं, आगे मिलते हैं आपको। गोलू रे, गोलू, आज मेरे को ना प्रसाद में मौसमी मिली। पहली बार तो मन्ने प्रसाद मिले जिस दिन भी मैं मंदिर में जाऊँ, और पहली बार ही मन्ने मौसमी भी खाएगा। गोलू, मैं मंदिर गई थी ना, हैं, भोला बाबा नू कह रहा था, गोलू क्यों नहीं आया? हैं? 2 दिन जाका वो भोला बाबा नू कह रहा, गोलू को क्यों नहीं लेके आई? मैंने कहा, आया नहीं बाबा गोलू तो। हैं? भोला बाबा कह रहा था, गोली झूठ को नहीं बोल रही, सच्ची में कह रहा था, बुखार उतर रहा है। ये बुखार ने टेंशन दे रखी मेरे ते तो। चलो गाइस, आलू के पराठे बना दूँ मेरे बच्चे के लिए, फिर मिलते हैं। गाइस, मेरे आलू के पराठे रेडी हैं। देखो गोलू, कैसा बना है? टेस्टी? पक्का? आज मैंने मेरे बेटे को आलू के पराठे और देखो मेरी स्टफिंग। चाय, मैंने चाय लिया है, गोलू ने दूध लिया है और गोलू खा रहा है, मैं भी खा रही हूँ। और एक साइड मैंने रख दिए छोले बालने, तो डैडी और वास्ते छोले चौल बनाऊँगी। तो चलो रोटी खा लूँ जी, फिर मिलती हूँ आपको। गाइस, मैं तो प्रेस आले पै री थी, भी आई थी बस जस्ट मशीन में कपड़े कुपड़े गेर का, प्रेस आले कपड़े गेरने थे, 3-4 दिन हो गए पड़े थे। और पीछे ते डैडी आ गया, फोन आ रहा, पापा अपना सामान पैर है का। लेकिन अपने घर की खुशी अलग हो। वा खड़ी मेरे बापू की गाड़ी, मेरे वास्ते सबसे बड़ी खुशी की बात तो या है कि भाई मोटरसाइकिल नहीं आती है, बैठ सीधा गाड़ी आवा बाहर का। के पता के के। ये आ खड़ी, मतलब पैर लिया। के ढूंढेगा? चूड़ी। टोले। यूरे मिल गए। हाँ। कपड़े निकाले, किसके निकाले? कपड़े तो मेरे होंगे। मेरे होंगे। देख इसके मैं के है। रसगुल्ले मेरे ख्याल तो काढ़े। खाएगा कौन इतने सामान ना? कल में जो सा बंदा है वो खाएगा। पेड़े वाला मोला ऊपर देखिए ला, ये देख थोड़ा दिखा। मैं वो तारा दिखाया था ना, वो तरला खाया था ना, ये देखा था। गाइस, यू सामान आया, मटर, बर्फी, या तो मैं जरूर मंगवाया करूँ। बिस्किट, ये मेरे मेकअप का सामान, बिस्किट, काजू, फिरनी, यो मेरा घर वास्ते पैक कर है, जो मैं डैडी ते देऊँगी खाली ते। रसगुल्ले का डब्बा एक घेवर का है, और ये मेरा सूट है। हाँ जी, ले ले। ये मेरा सूट है, जो मैं आपको पैक करके दिखाऊंगी। पैंट कमीज मैं वापस दे दूंगी मेरे भाई के नाम का। 3000 किस्त पे कट गए। हाँ। 2 लाख वो मांगे, साढ़े। इससे कैश नहीं लेना, इससे गूगल पे कर दूंगी। ना, गूगल पे में तो इब जावा है उड़दे उड़दे, बेरा भी लगने का किंगा ने गए। वाईफाई वास्ते गए। वाईफाई तेरे बाप कराऊंगी कल ना आ जाएगा। वाईफाई के को, वाईफाई के। आया, आधा घंटा बैठ के ले चल दिया। भगवान करे बस मेरा भाई आया जो थोड़ी सी पक्का होगा, फिर मेरा भाई आया करेगा यूं मेरी कोथली लेकर गाड़ी में। कोथली। मन्ने कद की वेट हो रही थी कि भाई कद मेरा डैडी जाओ, कद मैं आपते सूट दिखाऊं, मैं आपते अपना सूट दिखाऊंगी। पैंट शर्ट मैंने वापस कर दी भाई के नाम की, थोड़ा बहुत खाने पीने का नड़ा दिया। और मेरा डैडी जांदा होया मेरे ते न्यू कह रहा था, गामा भी पंचा दिए। कदी न्यू सोचा भी शहर में बैठी कि गामा कुछ देना नहीं है। सारी टेंशन हो मेरे बापू ना मेरी। गाइस, मैं आपको सूट दिखाती हूँ कि भाई कैसा सूट आया। ये तो है इसका दुपट्टा, ये देखो ग्रीन कलर का। मेरे हिसाब ते माँ मेरा तीजे के हिसाब ते ही सूट लेकर आई। ठीक है, अच्छा है सूट। कोटा डोरिया का दुपट्टा है और भाई ये है शर्ट। ये देखो, इसमें अपना थोड़ा लाइट दिख रहा होगा, लेकिन इतना लाइट नहीं है, थोड़ा डार्क ग्रीन कलर है। लाइनिंग लगी हुई और सिल्क की सलवार है। ये देखो, अच्छा है सूट, बढ़िया है, पहली बार मन्ने मेरी माँ का ल्याया हुआ सूट पसंद आया। कल है नी फोन आया था कोथली वास्ते, मन्ने नू कहा था कि भाई आई बार मखा मेरी कोथली नू ही लेके आओ, मखा इबकी बार मखा मेरा सूट खुद लेके आइए, मेरी चूड़ी, मेहंदी की कीप, मेरी सारी चीज लेके आइए। नू कहती चल ठीक है, फिर वही कल गई होगी मेरे हिसाब से, मेरे कहने के बाद लेण गई होगी और इब इन्ने सिलवाऊंगी, क्योंकि आने वाले टाइम में मेरा एक और ट्रिप है। क्योंकि आने वाले टाइम में मेरा एक और ट्रिप है इब, और वो ट्रिप मेरा फैमिली के गेलो है, मेरी मम्मी, मेरा डैडी, मैं, मेरा बेटा और मेरा पति, हम चारों जने जाएंगे। बस इब उसकी आने की देर है, वो आ जाएगा फिर जाएंगे। बाकी सूट ना फिर मैं इब सीलना दे दूंगी, क्योंकि अगर हम उठे जाएंगे तो फिर मैं उठे ही सूट ना पहन लूंगी। चलो जी, मैंने आप ते सारी चीज़ दिखा दी के के आया। बाकी लेने का कोई भूखा नहीं होंदा, बस थोड़ा सा यूं हुआ कि भाई तीज त्योहार ना है ना, चो अलग हो आने का, भाई हाँ आवेगा, मेरी कोथली आएगी। 15 तारीख की तीज है, तीज सारी और सारा सामान है ना खिंडा पड़ा, दिखाऊंगा आपके। देखियो, ये भी ना सारे ना एक जगह समेट दूंगी, जो गामा देना गाम आला पै दूंगी, बाकी सारा रख दूंगी, क्योंकि खाने वाला घर में कोई है नहीं। मामा बेटा इतना कोनी खा सकते हैं ना, मामी इतना मीठा खाते हैं, ये तो जमी नहीं खांदा। इसके वास्ते तो यहाँ जो से यहाँ वाले बिस्कुट आए हैं ना, ब्लू वाले, और यहाँ काजू आए, यू सारा सौदा इसके वास्ते ही आ रहा, और पीसे मिले वहाँ आ रहे ना। तो चलो जी, थोड़ा सा काम बिल्ला ले लूँ। गाइस, गोलू का ट्यूशन का टाइम हो रहा है, मैंने पंगा ले लिया, मैंने ब्लिंकिट ते कुछ ऑर्डर करे था और इसकी ट्यूशन का टाइम हो लिया और मैं ब्लिंकिट आले की वेट में खड़ी स्कूटी के ऊपर। यू पहला ही नहीं आज जाएगा। देखो, थोपड़ा चढ़ रहा, स्कूल भी नहीं गए, फिर भी थोपड़ा चढ़ रहा। मखा आ जाएगा, आ जाएगा, अब तो आ नहीं रहा, मेरा टेंशन हो रही। आगे से कर लो थोड़ा। थोड़ा आगे आएगा तो उरी हो, हाउस नंबर पर पहुंचेगा। उल्टे पंगे करने में तो मैं आगे ही रहूँ हर टाइम। ऐसा कर, तो ही बना ले कूद का। हैं? गाइस, पकोड़े वाले ने तोड़ा नोड़ी जब। ले जी, टाइम हो गया, 9:30 हो गए और मैंने माँ बेटा ने रोटी खा ली। आज बनाए थे छोले चौल, दिन में छोले बनाए थे, बनाए तो थे डैडी वास्ते कि भाई डैडी आएगा तो उससे रोटी खिला के भेजूंगी, लेकिन डैडी ने कहा बेटे मैं तो रोटी खा के आ रहा, मैं तो चाह चाह पीऊँगा। फिर मैं छोले कुछ तो अपनी फ्रेंड के घर दे के आई, कुछ आप खाए, इब भी सुबह वास्ते बच रहे हैं। और आप एक चीज़ दिखाऊँ, देखो ये चूड़ियाँ मेरे माता ने भेजी थी मेरी कोथली पर, तो मैंने ये भी पहन ली। उसका फ़ोन आया था मेरे पर, जबकि तो मैंने खोली भी नहीं थी। उसका फ़ोन आया, अक ओ चूड़ी कैसी लग गई है? मैंने कहा माँ, मैंने तो खोल के भी नहीं देखी। वो कम से कम साइज तो देख ले, आ भी जाएगा कि नहीं। तो फिर मैंने पैर का देखी, मेरा आ गई, तो फिर मैंने पैर ही ली। मेरी माता श्री ने भेजी, जैसी वो आप पैरा ऐसी मेरी भेजी। फिर मैंने पैर ली। धरे धरे का कुछ नहीं बनता है। और चलो जी, आज का व्लॉग यहीं पे करते हैं एंड। कल मिलते हैं एक और बड़े से व्लॉग के साथ।